नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि मिना बज्राचार्य। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। प्रतिनिधि सभा व प्रदेश सभा चुनावया मतगणनाया परिणाम वयेगु जारी। आः तकया लिच्वः कथं प्रतिनिधि सभा लिसे प्रदेश सभापाखें नेकपा एमाले न्ह्यःने। स्वनिगः दुने प्रदेश सभाया दुजलय् आपाः थें नेकपा एमालेया उम्मेदवारत त्यात। नेपाःया स्वास्थ्य हबया रूपय् विकास यानाः आः समृद्धिया लँपुइ न्ह्यावनेमाःगु नेकपा एमालेया नायः केपी शर्मा ओलीया धापू। लैंगिक हिंसा अन्त्य यायेत राष्ट्रिय महिला आयोगया 1145 नम्बरया निशुल्क हेल्पलाइन सुरु। महानगरीय प्रहरी परिसर येनं गैरकानूनी रूपय् क्यासिनोय् वना जू म्हितूपिं व म्हितकूपिं 23म्हेसित ज्वन। व होन्डुरसय् लच्छि न्ह्यः जूगु राष्ट्रपतिया चुनाव रद्द यायेत विपक्षी दलतय्गु औपचारिक माग। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। वंगु मंसिर 10 व 21 गते जूगु प्रतिनिधि सभा व प्रदेश सभा चुनावया मतगणना न्ह्यानाच्वंगु दु। प्रतिनिधि सभापाखें 165गू क्षेत्र व प्रदेश सभापाखें 333गू क्षेत्रया लागि निर्वाचन जूगुलिं फुक्क मतगणना जुयाच्वंगु दुसा गुलिखय् क्षेत्रया अन्तिम मत परिणाम वये धुंकूगु दु। थथे प्रतिनिधि सभा लिसे प्रदेश सभाया लिच्वः वये धुंकूगु क्षेत्रय् समानुपातिकपाखेया भोट ल्याःखानाच्वंगु दु। आःतकया लिच्वः कथं प्रतिनिधि सभा व प्रदेश सभापाखें नेकपा एमाले न्ह्यःने लानाच्वंगु दुसा ल्यूलय् नेकपा माओवादी केन्द्र व लियां ल्यूलय् नेपाली कंग्रेस लानाच्वंगु दु। स्वनिगः दुने प्रदेश सभाया दुजलय् आपाः थें नेकपा एमालेया उम्मेदवारत त्याःगु दु। काठमाडौं 1 क गणेश दुलाल, काठमाडौं 2 क सानुकुमार श्रेष्ठ, काठमाडौं 2 ख मणिराम फुनियाल, काठमाडौं 3 ख रामेश्वर फुनियाल, काठमाडौं 4 ख कुसुम कुमार कार्की, काठमाडौं 6 ख केशव स्थापित, काठमाडौं 7 क बसन्त मानन्धर, काठमाडौं 8 क राजेश शाक्य, काठमाडौं 8 ख अष्टलक्ष्मी शाक्य, काठमाडौं 9 क अजय क्रान्ति शाक्य, काठमाडौं 9 ख केशव पोखरेल, काठमाडौं 10 ख रमा आले मगर, भक्तपुर 2 शशिजङ थापा व राजेन्द्रमान श्रेष्ठ, ललितपुर 2 क माधव पौडेल व ज्ञानेन्द्र शाक्य, ललितपुर 3 ख जीवन खड्का त्याःगु दु। अथे हे नेपाली कांग्रेसपाखें काठमाडौं 1 क दिपेन्द्र श्रेष्ठ, काठमाडौं 4 क नरोत्तम वैद्य, काठमाडौं 3 क छिरिङ दोर्जे लामा, काठमाडौं 10 क पुकार महर्जन त्याःगु दु। नेकपा माओवादी केन्द्रपाखें ललितपुर 3 कलय् राजकाजी महर्जन विजयी जुयादीगु दु। नेकपा एमालेया नेता महेश बस्नेत प्रतिनिधि सभा सदस्य पदय् निर्वाचित जुयादीगु दु। ख्वप क्षेत्र नम्बर 2 पाखें निर्वाचित जुयादीम्ह बस्नेतं लोकतान्त्रिक गठबन्धनया कांग्रेस उम्मेदवार दमननाथ ढुङ्गानायात 2 दुगं धइथें अप्वः मतं बुकूगु खः। बस्नेतं 36,416गू मत हयादीगु खःसा वय्कःया निकटतम प्रतिद्वन्द्वी कांग्रेसया ढुङ्गानां 15,685गू मत कयादीगु खः। निर्वाचनय् त्याये धुंकाः बस्नेतं ख्वपया जनतातय्त चुनाव न्ह्यः थःम्हं यानागु बचं कार्यान्वयन यायेगु धकाः न्ह्यथनादीगु दु। हामीले धेरै पटक प्रतिबद्धता जनाएको कुरा के हो भने भक्तपुरमा व्यापक रूपमा नयाँ बस्तीको विस्तार भइरहेको छ र हामीले प्रस्तावित सेटेलाइट सिटीका दुईवटा भूभागहरू भक्तपुरमै प्रस्ताव गरेर त्यसको डिपिआरको प्रक्रिया पनि अगाडि बढेको छ र जनताले चाहेको तीव्र भौतिक पूर्वाधारको विकास नै हो। त्यसो भएको हुनाले त्यसलाई सपोर्ट हुने गरेर हामीले प्रदेशको राजधानी पनि यहीँ बनाउने, व्यवस्थित सहर पनि यहीँ बनाउने र एउटा पूर्वी द्वार रौतहट क्षेत्र नम्बर 2 या राजपुर नगरपालिकाय् नेपाली कांग्रेस व संघीय समाजवादी फोरमया समर्थक कार्यकर्ता दथुइ झडप जूगु दु। कांग्रेस उम्मेदवार मोहम्मद आफताब आलमया विजय जुलुसया झ्वलय् संघीय समाजवादी फोरमया कार्यकर्ता समर्थक दथुइ आइतबार झडप जूगु खः। स्थितियात नियन्त्रणय् कायेत प्रहरीं स्वंगू राउन्ड हवाई फायर याःगु दुसा दर्जनं मल्याक सेल असु ग्यास नं प्रहार याःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आजको दिपा, दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। नेपाःयात स्वास्थ्य हबया रूपय् विकास यानाः आः समृद्धिया लँपुइ न्ह्यावने माःगु नेकपा एमालेया नायः केपी शर्मा ओलीया धापू। लैंगिक हिंसा अन्त्य यायेत राष्ट्रिय महिला आयोगया 1145 नम्बरया निशुल्क हेल्पलाइन सुरु। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः ल्यं दनिगु समाचार। नेकपा एमालेया नायः केपी शर्मा ओलीं नेपाःयात स्वास्थ्य हबया रूपय् विकास यानाः आः समृद्धिया लँपुइ न्ह्यावनेमाः धयादीगु दु। यलय् नवनिर्मित नेपाल मेडिसिटी अस्पतालया निरीक्षण यानादिसें वय्कलं थथे धयादीगु खः। जनताया मत कयाः आः नेपाः स्वाभिमानी, समृद्धि, एकताबद्ध व सुखी राष्ट्र दय्केगुलिइ थःपिं न्ह्यावनेगु धासें आः नेपाःयात द्रुतगतिं विकास यायेगु निंतिं शिक्षा व स्वास्थ्य ख्यलय् लगानी अप्वय्का यंके माःगुलिइ वय्कलं बः बियादीगु खः। नेपालय् ल्वगितय्सं वासः याकेत धरौति तये मफयाः वासः याये मखनाः अकालय् सिनाच्वंगु थें जाःगु आपालं उदाहरण दुगु न्ह्यथनादिसें नेपाःया अस्पतालत नाफामुखी सिबें नं सेवामुखी जुइत वय्कलं इनाप यानादिल। अथे हे अत्याधुनिक उच्च प्रविधि उपकरण, नेपाःया हे उत्कृष्ट डाक्टर लिसे विशेषज्ञतय्गु टिम दुगु धासें आः नेपालीत वासः यायेत विदेशय् वनेमाली मखुगु धकाः नेपाल मेडिसिटी सञ्चालनय् वःगु अस्पतालया नायः उपेन्द्र महतों जानकारी बियादीगु दु। के के गर्नुपर्छ भनेर बिरामीहरूलाई डायलाइसिस फ्री गर्नेदेखि लिएर त्यस्ता के के स्टेपहरू केही जिल्लाहरूमा नमुनाको रूपमा हेल्थ इन्सुरेन्स सुरु गर्ने कुरादेखि लिएर अरू गरियो, तर यसलाई बढाउँदै लानुपर्छ। मेरो अनुभवले, मेरो क्षमताले कुनै पनि हिसाबले गर्न पर्ने सपोर्ट, त्यसका लागि म सदैव तयार रहन्छु। पैसा कमाउनु पर्ने आज त्यस्तो जरुरी छैन, तर एउटै जरुरी उहाँले के बुझ्नुभयो भने, मैले यदि अहिले नेपालमा स्वास्थ्य क्षेत्रमा केही कन्ट्रिब्युट गर्न सकिनँ, नेपालको स्वास्थ्यको बेन्चमार्क मैले माथि उठाउन सकिनँ भनेदेखि हामी धेरै पछाडि पर्छौँ। राष्ट्रिय महिला आयोगं लैंगिक हिंसा अन्त्य यायेत ग्वाहालि यायेगु आजुं 1145 नम्बरया निशुल्क हेल्पलाइन सुरु याःगु दु। 16न्हुया महिला हिंसा विरुद्धया अभियान समापन जूगु झ्वलय् आइतबाः 1145 नम्बरया हेल्पलाइन महिला बालबालिका तथा समाज कल्याण मन्त्री विक्रम बहादुर थापां शुभारम्भ यानादीगु खः। वय्कलं मिसापिन्त जुइगु फुक्क किसिमया हिंसा न्यूनीकरणया निंतिं सरकार न्ह्याबलें प्रतिबद्ध जूगु धयादिसें निशुल्क हेल्पलाइन 1145लय् नं थज्याःगु घटना न्यूनीकरणय् ग्वाहालि जुइगु विश्वास व्यक्त यानादिल। राष्ट्रिय मानव अधिकार आयोगया प्रवक्ता मोहना अन्सारीं महिला हिंसा अन्त्यया लागि फुक्क छप्पँ व छधी जुइमाःगु व उकिया निंतिं मिसापिनिगु अप्वः ब्वति दयेमाः धकाः नं धयादीगु दु। दच्छिया दुने लैंगिक हिंसा फयेमाःपिं मध्ये 96गू प्रतिशत पीडित मिस्त विवाह, मोहनी, अथे हे मेला व पर्वया इलय् थःपिं हिंसाय् लानाच्वंगु धाःगु आयोगया तथ्यांकय् न्ह्यथनातःगु दु। येँय् निक्वःगु अन्तर्राष्ट्रिय नेपाल ल्याब एक्सपो जुइगु जूगु दु। आइतबाः नेपाल पर्यटन बोर्डय् पत्रकार सम्मेलन यानाः सिडी प्रोमो मिडियां निक्वःगु अन्तर्राष्ट्रिय नेपाल ल्याब एक्सपो जुइगु जानकारी ब्यूगु खः। एक्सपोलय् 500 लं मल्याक ब्रान्डतय्गु लागि 200 नं मल्याक संघ संस्था, उत्पादकतय्सं प्रदर्शन स्टल तइगु ग्वसाः खलकं धाःगु दु। एक्सपोलय् ल्याब, एनालाइटिकल, बायोटेक्निकल उपकरणत लगायतया प्रदर्शनी जुइ। प्रदर्शनी वइगु मंगलबारनिसें स्वन्हुयंगं भृकुटी मण्डपय् जुइ। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः दिपा, दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। महानगरीय प्रहरी परिसर येँनं गैरकानूनी रूपय् क्यासिनोय् वनाः जू म्हितूपिं व म्हितकूपिं 23 म्हेसित ज्वन। व होन्डुरसय् लच्छि न्ह्यः जूगु राष्ट्रपतिया चुनाव रद्द यायेत विपक्षी दलतय्गु औपचारिक माग। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः ल्यं दनिगु समाचार। महानगरीय प्रहरी परिसर येँ गैरकानूनी रूपय् क्यासिनोय् दुहां वयाः जू म्हितूपिं व म्हितकूपिं 23 म्हेसित ज्वंगु दु। परिसरं खटे याःगु टोलिं क्यासिनो माहाजोंगय् दुहां वनाः जू म्हिताच्वंपिं 12 म्हेसित व क्यासिनोय् जू म्हितकेत दुकाःपिं कर्मचारीत व जू म्हितकूपिं 13 म्हेसित आइतबाः सुथसिया 3 ता इलय् ज्वंगु खः। महानगरीय प्रहरी परिसरं आइतबाः पत्रकार सम्मेलन यानाः 23म्ह ज्वंपिं मध्ये प्यम्ह विदेशी नागरिक जूगुलिं इमित त्वःतागु व ल्यं दुपिं 19 म्हेसित नियन्त्रणय् कयागु धकाः जानकारी नं ब्यूगु खः। परिसरया प्रमुख रविन्द्र घानुकं क्यासिनो नेपालीतय्त नक्कली कार्ड दय्काः दुकयाः जू म्हितकाच्वंगु धइगु विशेष सुचं आधारय् ज्वनागु धकाः जानकारी ब्यूगु खः। प्रहरीं इमिके दुगु 4 लख व 43,240 खुट्का नेपाली ध्यबा, भारतीय ध्यबा 100, अरबियन दिनार 100, अमेरिकन डलर 100 व सुइट्का व 1000 तूगु पाय्म्वःत 27गू थान, 500 दरया पाय्म्वः निगू थान, 100 दरया पाय्म्वः खुगू थान व 7 लख तका ध्यबाया चेक छगू थान बरामद याःगु खः। सोल्टी क्यासिनोमा नेपालीहरू प्रवेश गरी जुवा खेल्दैछन् भन्ने सूचनाका आधारमा राति 2 बजे हामीले छापा मार्यौँ। छापा मार्ने सिलसिलामा 23 जना त्यसमा संलग्न भएका र खेलाउने व्यक्तिहरू पक्राउ गर्यौँ, जसमध्ये चार जना विदेशी रहेछन्, चार जनालाई रिलिज गर्यौँ र 19 जनामाथि सार्वजनिक अपराध तथा जुवा ऐन अन्तर्गत कारबाहीको प्रक्रिया अगाडि बढाएको छ। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। होन्डुरसया विपक्षी दलतय्सं लच्छि न्ह्यः जूगु राष्ट्रपतिया चुनाव रद्द यायेत औपचारिक माग याःगु दु। व्यापक धाँधली जूगु धासें चुनाव लिपा अन हिंसात्मक घटना नं जूगु दु। द्वलंद्वः मनूत प्रदर्शनय् कुहां वःगु खः। मानव अधिकारवादी संस्था एम्नेस्टी इन्टरनेसनलं झडपय् लानाः 14म्ह सीगु धाःगु दु। निर्वाचन अधिकृततय्‌त वर्तमान राष्ट्रपति ख्वान अर्नाल्डो अर्नान्डेसया पक्षय् चुनावया लिच्वः लाकूगु धकाः द्वपं ब्यूगु दु। अमेरिकी राज्यतय्‌गु संगठनं चुनावय् अनियमितता जूगु धाःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। प्रतिनिधि सभा व प्रदेश सभा चुनावया मतगणनाया परिणाम वयेकू जारी आः तकया लिच्वः कथं प्रतिनिधि सभा लिसे प्रदेश सभापाखे नेकपा एमाले न्ह्यःने। स्वनिगः दुने प्रदेश सभाया दुजलय् आपाःथें नेकपा एमालेया उम्मेदवारत त्यात। नेपाःया स्वास्थ्य हबया रूपय् विकास यानाः आः समृद्धिया लँपुइ न्ह्यावनेमाःगु नेकपा एमालेया नायः केपी शर्मा ओलीया धापू। लैंगिक हिंसा अन्त्य यायेत राष्ट्रिय महिला आयोगया 1145 नम्बरया निशुल्क हेल्पलाइन सुरु। महानगरीय प्रहरी परिसर येनं गैरकानूनी रूपय् क्यासिनोय् वना जू म्हितूपिं व म्हितकूपिं 23म्हेसित ज्वन। व होन्डुरसय् लच्छि न्ह्यः जूगु राष्ट्रपतिया चुनाव रद्द यायेत विपक्षी दलतय्‌गु औपचारिक माग। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।